प्यारे साथियों, मैं आप लोगों के लिए एक कृष्ण जी का भजन लेके प्रस्तुत हूँ। कृपया सुनिए और कृष्ण जी के भक्ति में सराबोर होइए। उनकी बांसुरी इतनी मोहनी है, इतनी प्यारी है कि उनकी बांसुरी की धुन सुन के ब्रह्मा जी, विष्णु जी, शंकर जी सब अपने काम भूल जाते हैं और उनकी बांसुरी में मगन हो जाते हैं। सुनिए उनकी बांसुरी का कमाल। कैसी बजाई बंसुरिया ए मोहन, कैसी बजाई रे, कैसी बजाई बंसुरिया ए मोहन, कैसी बजाई रे, कैसी बजाई बंसुरिया ए मोहन, कैसी बजाई रे, कैसी बजाई बंसुरिया ए मोहन, कैसी बजाई रे। जब रे बंसुरिया ब्रह्मा जी सुनली, जब रे बंसुरिया ब्रह्मा जी सुनली, जब रे बंसुरिया ब्रह्मा जी सुनली, अरे भूल गईले, अरे भूल गईले सृष्टि रचाना ए मोहन, अरे भूल गईले सृष्टि रचाना ए मोहन, कैसी बजाई रे, कैसी बजाई बंसुरिया ए मोहन, कैसी बजाई रे, कैसी बजाई बंसुरिया ए मोहन, कैसी बजाई रे। जब ये बंसुरिया विष्णु जी सुनली, जब रे बंसुरिया विष्णु जी सुनली, अरे भूल गईले, अरे भूल गईले, अरे भूल गईले चक्र चलाना ए मोहन, कैसी बजाई रे, भूल गईले चक्र चलाना ए मोहन, कैसी बजाई रे, कैसी बजाई बंसुरिया ए मोहन, कैसी बजाई रे, कैसी बजाई बंसुरिया ए मोहन, कैसी बजाई रे, कैसी बजाई बंसुरिया ए मोहन, कैसी बजाई रे। जब रे बंसुरिया शंकर जी सुनली, जब रे बंसुरिया शंकर जी सुनली, अरे जब रे बंसुरिया शंकर जी सुनली, अरे भूल गईले, अरे भूल गईले, अरे भूल गईले डमरू बजाना ए मोहन, कैसी बजाई रे, भूल गईले डमरू बजाना ए मोहन, कैसी बजाई रे, कैसी बजाई बंसुरिया ए मोहन, कैसी बजाई रे, कैसी बजाई बंसुरिया ए मोहन, कैसी बजाई रे। भूल गईले सृष्टि रचाना ए मोहन, कैसी बजाई रे, भूल गईले चक्र चलाना ए मोहन, कैसी बजाई रे, भूल गईले डमरू बजाना ए मोहन, कैसी बजाई रे, कैसी बजाई बंसुरिया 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 ए मोहन, कैसी आई रे, कैसी बजाई बंसुरिया ए मोहन, कैसी आई रे, कैसी बजाई बंसुरिया मोहन, कैसी बजाई रे। थैंक यू।